बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया कर दो बंटा ढारो, बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया रे कर दो बंटा ढारो। बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, आय हाय रे, कर दो बंटा ढारो। कोविड-19 यानी कोरोना वायरस के संक्रमण का रोकबे के लाने, ई वैश्विक महामारी के रोकबे के लाने बाबू भैया अपन लेके आउत जो कार्यक्रम एक जंग जिंदगी के लिए। एक जंग जिंदगी की, एक तरह से जिंदगी की जंग चल रही है। बिल्कुल। तो ई जिंदगी की जंग में सबई भैया बहनन खां शंभू भैया और बाबू भैया की राम राम। राम राम के संगे बाबू भैया अपन भगवान से यही प्रार्थना करें कि वैश्विक महामारी के संकट से सबई भैया बहनन का बचाए राखें। बिल्कुल। और इसे बचाव को तरीका है, देखो, अपने बचाव खुद ही करने हैं। कैसे इकी दवाई नहीं है और बचाव कैसे करने हैं, जो तो अब अधिकांश पंच समझ चुके हैं, लेकिन जौन पंच भैया नहीं समझे, कैसे अंग्रेजी बे नहीं जानत, उन्हीं की SMS अब जो का है, तो भैया हम बता दें, सबसे पहला अपनो मतलब है कि अपन हर चीज में जो भी काम करें, हाथ धोएं, मुँह बांधें, बाहर जा रहे तो मुँह बांधे के बिना नहीं चल रहे, और हर चीज का शुद्ध रखें। अगर अपन ने कोनो हाथ में लगा दे कोनो चीज में, तो जब तक अपन साबुन से भी हाथ ना धो लें, तब तक अपने नाक, मुँह और मुँह कहूँ भी ना लगाएं। एक बात बाबू भैया और सबई भैया बहनन का हम हाथ जोड़ के विनती करें कि जो अपने कोरोना योद्धा हैं, चाहे वे सफाई कर्मी हों, डॉक्टर हैं, नर्स हैं, पुलिस कर्मी हैं, प्रशासन के आदमी हैं, जी। या देखो मीडिया कर्मी हैं, सबई को देखो सम्मान करने हैं और सबई का सहयोग करने हैं ई वैश्विक महामारी के युग में। शंभू भैया, जे पंच भैया जैसे अपने डॉक्टर भैया हैं, नर्सें भैया हैं, अपनी पुलिस भी है, जौन जे न्यूज नाय की माय खबरें फैला रहे, तो ये सब बातें अपने जीवन का दाव पे लगा के काम कर रहे हैं। बिल्कुल, और ऐसे महान योद्धन का अपन का हमेशा सहयोग करने हैं, काहे से बे अपनी जिंदगानी का दाव में लगा के तुम्हारी जिंदगानी बचा रहे हैं। बचा रहे हैं। और कछु पंच भैया तो जो सोच रहे हैं कि अरे जा इनकी ड्यूटी है, ड्यूटी है, लेकिन जान भैया की हक प्यारी नहीं होती। बिल्कुल, जान सबका प्यारी है। अपनी जान दाव में लगा के अपन सबई भैया बहनन की जान बचा रहे और खास तौर से कोरोना संक्रमित भैया बहन जो हैं, देखो दिन रात ड्यूटी कर रहे और कितनी कठिन ड्यूटी कर रहे और कछु डॉक्टर भैया बहन, कछु प्रशासनिक अधिकारी, पुलिसकर्मी तो देखो एक शिकार भी हो गए। बिल्कुल, सबई भैया स्वास्थ्यकर्मी भी शिकार भए हैं। तो अपन तो यही कहें कि अपन अगर इन्हें कछु नहीं दे सकत, तो इनको मान सम्मान तो रख ही सकत। बिल्कुल, अपने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने भी देखो आह्वान करो तो कि देखो ये कोरोना योद्धाओं को हमेशा सम्मान करने हैं। उन्हें देखो कभऊँ थाली बजा के और कभऊँ दीपक जला के और अनेक जो दो तीन प्रकार के कार्यक्रम चले तो इनकी सम्मान के लाने चले। और अगर अपन कहूँ अस्पताल पहुँच रहे तो उते इनसे बड़ी अच्छी तरह से विनम्रतापूर्वक समय का देखत भए, दूर खड़े भए, इनको सम्मान करें, उन्हें सैल्यूट करें, काहे से वे अपनी जिंदगी बचा रहे हैं। और देखो अपने मध्य प्रदेश में जो है जो किल कोरोना अभियान जो चलो तो 1 और जुलाई से 15 जुलाई तक चलो। और अबे भी जो है कोशिश करी जा रही कि घर घर जाके जो है संक्रमित भैया बहनन को पता लगाओ जाए। तो सबई भैया बहनन खां देखो विनती है कि बे जो है ई में सहयोग करें। जो नहीं है कि भैया घरे आए हैं तो उनका कोनो भी तरह से दुत्कार हो या कोनो भी तरह से अपमान हो या उनसे भिड़ जाओ। हाँ, या उन्हें कछु पंच भैया जानकारी भी नहीं दे रहे। अपने ते आंगनवाड़ी कार्यकर्ता, स्वास्थ्यकर्मी, ये दो तीन माताएं बहनें आती हैं, तो अपने पूरे घर के हर सदस्य की सही सही जानकारी उन्हें दिवाएं, जिससे कि कोरोना खां अपने ही धरती से, अपने ही देश से, अपने गांव से, अपने घर से अलग करो जा सके। बिल्कुल, कोरोना महामारी से की जंग जीतबे के लाने कोनो तथ्य का अपन का छिपाने नहीं है। मान लो भारी बीमारी है, कोनो भैया बहन का है, तो ओका का छिपाने हैं? प्रशासन का बताओ, अपने अस्पताल हैं, डॉक्टर भैया बहन है, देखो, सब अपनी सेवा में लगे हैं, तो ओका छिपाने नहीं है। घर परिवार के कोनो तथ्यन का नहीं अपन का छिपाने, पूरो पूरो बताने हैं। कोनो भैया बहन संक्रमित है, तो आम भैया बहन की जा जिम्मेदारी बनत कि प्रशासन का ऊखा बताएं। भैया, अपन का बतावे में बड़ा सुख है। काहे से बता दो अपन ने तो ऊसे अपन की दवाई हो जे है, सरकार आए, अपन खां ले जे है, अपन की दवाई करे। और अगर ना बताओ तो अपन खां सबसे पहला तो अपन अपने परिवार खां मार रहे। अरे जे लड़का बच्चा जौन अपने हैं, अपन ने पैदा करे, उनकी पूरी जिंदगी उनके लाने हैं, और अपन उनके संग है दुश्मनी पाल रहे, अगर नहीं बता रहे। काहे से अबे बे अपन से बचे ना, बचे ना तो आपकी गोदी में आए और उन्हें भी जा बीमारी हो सकत है। तो अगर कोई प्रकार की समस्याएं हैं, सर्दी, खांसी, जुकाम, बुखार, अगर अपन खां आ रहो, सीना में जकड़न है, तो अपन जरूर बताएं, फोन करें, अस्पताल जाएं, जितने भी साधन हैं सब अपनाएं और आंगनवाड़ी कार्यकर्ता से भी सहायता लेवें। और देखो बाबू भैया, अब बारी है गीत संगीत की, काहे से कि बतकाव भी तो अपना हो है, भैया बहन सावचेत भी हो हैं, बिल्कुल। सावचेती से सुन भी रहे हैं और गीत संगीत में अपन अब का सुनवा रहे हैं? तो भैया, शंभू भैया, अपने पंच सुने लोक शैलीबद्ध एक लोकगीत काशीराम अहिरवार जी से, उनने भी देखो कोरोना से जौन गीत गाओ है, उनमें कोरोना से सावधानी रखबे की बात है, तो अपन सुने जो लोकगीत। काशीराम अहिरवार भैया जो आकाशवाणी छतरपुर से संबद्ध कलाकार हैं, देखो उनने गाओ तो है, समझाओ भी है भैया बहन का, उनकी समझाइश भी माने। तो लेओ पंचो सुनो जो लोकगीत। देखो अपने देश में महामारी कोरोना वायरस आओ है, तो ई के बचबे के लाने देखो अब अनलॉक हो गओ अपनो देश, और अपन खां ई अनलॉक में कछु बातें लेके चलने हैं, उन्हें मानने हैं, तो अपन का है कि ई रोग से दूर रहें और बचें। तो सुनो अपन का है, कोरोना से बच के राने मोरी बात मानो, कोरोना से बच के राने मोरी बात मानो। और अपनी सुरक्षा अपन खों करने, अपनी सुरक्षा अपन खों करने, ना तुम और तो जानो। अपन की सुरक्षा अपन खों करने, जा तुम हाँ सब जानो, जा तुम सब हाँ जानो। और मास्क बांध के सबको जाने, अरे मास्क बांध के सब खां जाने, सावधानी हाँ करने। मास्क बांध के सबको जाने, सावधानी हाँ करने, कोरोना से हाँ बच के राने, मोरी बात हाँ मानो। और के वो का है भैया, भीड़ भाड़ में जाने नैया, अरे मास्क बांध के घर से चलने, सावधानी हाँ रखने। भीड़ भाड़ में जाने नैया, सावधानी हाँ रखने। तो भीड़ भाड़ में जाने नैया, दूरी बना के मानो, दूरी बना के मानो, कोरोना से बच के राने, मोरी बात मानो, कोरोना से बच के राने, मोरी बात मानो। और बिल्कुल बांध के, मास्क बांध के और तैयार होके चलने हैं, बिल्कुल। अरे बिना काम से घर से न निकरो, मोरी बात मानो। अरे बिना काम से घर से न निकरो, मोरी बात मानो। अरे मोरी बात मानो, तो थूका थाकी करने नैया। हाँ, के थूका थाकी करने नैया, वायरस खां हाँ जानो, कोरोना हाँ फैलाने, मोरी बात मानो, कोरोना से बच के राने, मोरी बात मानो। बिल्कुल साफ सफाई अपन करें रहें। और आगे का है, अरे काम काज खों सब खों करने, अरे काम काज खों सब खों करने, सोशल डिस्टेंस रखने। काम काज खों सब खों करने, सोशल डिस्टेंस रखने। और कोरोना महामारी खों तो सब तो हाँ जानो, कोरोना महामारी से तो सब लड़बो जानो कोरोना के संगे भैया, लड़बो सब जानो कोरोना से बच के राने, मोरी बात मानो कोरोना से बच के राने, मोरी बात मानो। और गुटखा तमाकू खाने नैया, नशा शराबे पीने नैया। अरे गुटखा तमाकू खाने नैया, नशा शराबे पीने नैया। आत्मनिर्भर होके भैया, अरे आत्मनिर्भर होके भैया, कोरोना से लड़बो जानो, कोरोना से बच के राने, मोरी बात मानो। कोरोना से बच के राने, मोरी बात मानो, कोरोना से बच के राने, मोरी बात मानो, कोरोना से बच के राने, मोरी बात मानो। शंभू भैया, अबे अपने पंच सुन रहे थे काशीराम अहिरवार जी को गाओ भओ जो लोक शैलीबद्ध लोकगीत। और देखो भैया, इतने अच्छे अपने आकाशवाणी छतरपुर के कलाकार हैं, उनकी बातें कहें, जिन्हें ना मानी बड़न की बात। देखो, बड़न की बात, मीडिया की बात, प्रशासन की बात अपन का मानने है। और ना मानवे वाले भैया बहन देखो बाद में पछताएं। तो देखो, सबई का मानने पड़े, जो वैश्विक महामारी को जुग है, एक भैया बहन कछु नहीं कर सकत, सबई के सामूहिक प्रयास होएं, तबई अपन ई जंग में जीत सकत। एक बात हम सबई भैया बहन का, बाबू भैया, और कहें, जी। आप भी ई बात से सहमत होएं कि देखो, जब कछु हारी बीमारी, महामारी फैलत, तो कई तरह के अंधविश्वास भी प्रचलित हो जात समाज में, तरह तरह की, जित्ते मुँह उत्ती बातें भैया बहन करत। तो देखो, इनसे अपन का सावधान रहने हैं। बिल्कुल रहने भैया, और खास तौर से अबे अपने गाँव में जा बीमारी या जौन अफवाह उड़ाई जा रही कि अरे सरकार ने मंदिर बंद कर दए, तो मंदिर बंद करवे को सरकार को उद्देश्य यही है कि मंदिरन में भीड़ रहत, सब जने मंदिर में भगवान जी की मूर्ति का छुअत हैं, छुवे से जब कोरोना के कण एक दूसरे पे पहुँच सकत, तो ऐसे भगवान जो नहीं चाहत कि उनके द्वारा भी कोई को बुरा होवे। कछु भैया बहनन की फितरत होत, सबई की तो नहीं, कछु की फितरत होत कि वो एक दूसरे के भिड़ावे के लाने उल्टी पुल्टी बातें करत रहत, भड़कावे के लाने। तो देखो, अपन का ऐसे भड़कावे या भड़काऊ भाषणन में या भड़काऊ बातन में नहीं आने हैं। जो वैश्विक महामारी को जुग है, अपन का जो है मिलजुल के ईको निदान सोचने हैं, ईसे बचने हैं। बिल्कुल शंभू भैया, कोनो भी निर्णय सरकार को जौन होत है तो अकेले एक आदमी या चार आदमी से नहीं होत। सब प्रकार की समस्याएं, सब प्रकार के विरोध, सब प्रकार की बातें उखा ध्यान में रखत भए सरकार निर्णय लेत है। तो अपन तो सरकार के द्वारा निर्णय ले गए बातन का ध्यान में रखत भए अपनी सुरक्षा करें और अफवाहन के फैलाए में एक दो आदमी के कहे से उन बातन का अपने मन में ना लेवें। मन में नहीं लेने और कछु ऐसे अंधविश्वास हैं, उनने को फलाने गांव में फलाने ओझा है, झाड़ फूंक करत है, वो पूरी तरीका से कोरोना का जो है खत्म कर देत। देखो, ई के चक्कर में नहीं पड़ने। कोनो भैया बहन का हारी बीमारी है तो देखो, डॉक्टर भैया बहन की शरण में जाने हैं, ना कि झाड़ फूंक के चक्कर में पड़ने। भैया, एक पंच मिले, बोले, देखो, उनने अपने मेड़ो बंधवा लो। ऊ गांव में, बोले, एकऊ भी मरीज नहीं। अब मेड़े बंधवाओ काय से? बोले, उनने गांव के सब पंच जोरे और ओझा हाँ दए रुपया, तो बोले, ओरे बांध देवे, उनने रोग बांध दओ। बोले, एकऊ मरीज ऊ गांव में नहीं है। हमने कहा, अब भैया रो, कई ऐसे गांव हैं जहाँ मरीज नहीं है, लेकिन शहरन में हैं, और ऐसो नहीं है कि उन्हें नहीं हो सकत। इसकी कोनो गारंटी नहीं है जो हम 100% सही बता रहे हैं। कोरोना को वायरस है, पूरी दुनिया का कहूँ नहीं छोड़ो, तो कोनो ऐसो गांव घर नहीं बच सकत ऊके मारे। एक भैया से बतकाव कर रहे थे, तो वे एक WHO जो विश्व स्वास्थ्य संगठन है, ऊकी एक बातचीत बता रहे थे कि चेतावनी दई है कि कोरोना वायरस जब तक हर भैया बहन के पास ना पहुंच जाए, तब तक खत्म ना हो। बताओ लो, कितनी बड़ी बात है। तो अपने पंच भैया ऐसो ना सोचें कि कोरोना कब तक चलने, कैसे चलने, अपन तो ऊके बचाव के लाने हैं बकाया ना। जौन चीज अपने बस में नहीं है तो अपन ऊके बारे में सोचें ही ना। बिल्कुल, अंधविश्वासन में नहीं पड़ने, कही सुनी बातन में नहीं आने। बस अपन का कछु काम धंधो नहीं है तो घर में बैठो, कछु भैया बहनन का हमने देखो, अरे घर ही में तो घर से बाहर निकरे, चौथरा में बैठ गए, बिना मास्क लगाए, उतई भैया बहनें पंचायत करन लगत। बे भैया जो देखत कि आज फलाने गाँव में का हुआ, अब गाँव में जो अपने न्यूज़पेपर हैं, बे तो पहुँच नहीं पा रहे, तो पंच भैया हरेन के पास साधन है तो रेडियो है, तो रेडियो खोलें और एक एक करके सब बातें सुन रहे, सब जान रहे। लेकिन अगर कोनो अफवाह है यानी झूठी बात है तो वह बिना रेडियो के उनके पास पहुंच जात। हाँ, तो देखो उनको संचार तंत्र कितना मजबूत है। देखो, रेडियो तो होए ना होए, देखो आकाशवाणी की बातें जो है, अपनी की बतकाव जो है, अब रेडियो ना होए तो कोई बात नहीं है। बड़ो वो चौड़ो वाला मोबाइल होए ना, ऊपे भी एक देखो ऐप डाउनलोड कर लो, तो अब आजकल ऊपे भी आकाशवाणी सुनाई देती। बिल्कुल, न्यूज़ ऑन AIR पे जाके छतरपुर आकाशवाणी या जौन भी आकाशवाणी भी सुनना चाहत हो, वे अपन ई का लोड डाउन करके आसानी से सुन सकत हैं। और नइयाँ रेडियो, मान लो कछु पंचन लो नइयाँ, तो ई के माध्यम से मोबाइल से भी वे सुन सकत हैं। अकेले अपनो कहवे को मतलब जो है कि सुधार के लाने तो ये दुनिया की अपनी बातें रेडियो, टीवी हैं, लेकिन ऐसी अफवाहें जिनके न हाथ, न पैर, न सिर, वो जे लोग बागन लो पहला पहुंच जाती। इको का कारण है? ई बातन से देखो बचने हैं, अफवाहन में नहीं आने हैं। और देखो बाबू भैया, अब मन हो रहो कि कछु गीत संगीत सुन लो जाए। बिल्कुल शंभू भैया, अपन सुनवाउत हैं अपने पंचन का एक रसिक लोकगीत, हर प्रसाद अहिरवार को गाओ भओ, तो ल्यो पंचो सुनो। कि नयन कजरवा कारो, हाँ, हाँ, नयन कजरवा कारो बेंदा दे माथे पे न्यारो, बेंदा दे माथे पे न्यारो। दाँतन लसे पान की लाली। दाँतन लसे पान की लाली। नथुनी को नंग न्यारो, हाँ, हाँ, हाँ। नथुनी को नंग न्यारो, बेंदा दे माथे पे प्यारो, बेंदा दे माथे पे न्यारो। हँसो तन पर कपोलन गड़का, हँसो तन पर कपोलन गड़का, जब घूंघट पट टारो, हाँ, हाँ, जब घूंघट पट टारो, बेंदा दे माथे पे न्यारो, बेंदा दे माथे पे न्यारो। ईश्वर हरात हजारन को मन, ईश्वर हरात हजारन को मन, हार हजारन बारो, हाँ, हाँ, हार हजारन बारो, बेंदा दे माथे पे न्यारो, बेंदा दे माथे पे न्यारो। नयन कजरवा कारो, हाँ, हाँ, नयन कजरवा कारो, बेंदा दे माथे पे न्यारो। हाँ बाबू भैया, देखो कित्तो नौनो श्रृंगारिक लोकगीत हतो। और ई लोकगीत सुन के भैया बहनन को कछु मनोरंजन भओ होए, काहे से मन का स्वस्थ रखबे के लाने मनोरंजन भी बहुत ही जरूरी है। बिल्कुल, हर प्रसाद अहिरवार जी गा रहे थे, अच्छी रचना, जौन जो हती लोक रचना, नयन कजरवा कारो, बहुतों को अच्छी लगी, पंचन का भी अच्छी लगी हुए। अकेले भैया देखो, कोनो भी अच्छी चीज होए, अपन का देखने हैं, निहारने हैं, अकेले एंगर नहीं जाने, सोशल डिस्टेंस को जरूर पालन बिल्कुल, करने। जो कोरोना है, छोड़े ना, यदि तुम जो है एंगर आए, सोशल डिस्टेंस को पालन न करो, 2 गज दूरी बहुत ही है जरूरी को पालन न करो, तो कोरोना कहूँ न छोड़े। तो कोरोना से देखो बचाव करने हैं। जब वैश्विक महामारी है और बड़ी तेजी से फैल रही है बाबू भैया। भैया, आंकड़े भी बता रहे रोजीना, अपन रेडियो पे, न्यूज़पेपर पे भी दे रहे हैं, वो तेजी से फैल रही, ईको कारण यही है कि ईको जोन संक्रमण है, वो बहुत जल्दी फैलत, हवा में भी फैलत, थूक से भी फैलत, एक आदमी से दूसरे आदमी लो बहुत जल्दी पहुंच जात। यही से यानी जब तक अपन कोनो भैया बहन के संपर्क में ना आए, तब तक देखो अपन ई बीमारी से बचे हैं। बिल्कुल। तो ज़्यादा से ज़्यादा अपने घर में रहवे की कोशिश करो। काम धंधो कर रहे हैं तो ओमे भी देखो सोशल डिस्टेंस, जैसे दफ्तर में काम कर रहे तो भैया मास्क लगा के राखो, जो कछु मतलब बताओ गओ है, प्रशासन ने चेतावनी दई है, ईके बचाव के लाने ओको पूरी तरीका से पालन करने हैं। जो नहीं है कि हम दिखावे के लाने कोनो भैया आओ तो लगा लो, ईके बाद फिर हम पंचायत में लग गए। तो दिखावा नहीं करने, ईको पालन करने। और भैया, जहाँ तक अपने ये मोबाइल वगैरह हैं, उनमें भी ये साधन है कि अपन ईको एक ऐप आउत है, उखा लोड करने हैं, उको नाम है आरोग्य सेतु ऐप है। आरोग्य सेतु ऐप एक ऐसो है कि वो अपन के चेतावनी देत रहत, सचेतक को काम करत। तो जहाँ भी दूसरो मरीज जिखा कि जा बीमारी भई है, अगर वो आपके आसपास है, मरीज है, तो जो अपनो जोन मोबाइल है, 4G mobile, जिखा एंड्रॉयड कहत हैं पंच भैयन लो, आजकल गाँव में सब भैयन लो हैं, वे जरूर ईखा अपना जो है अपडेट कर लेवें, लोड कर लेवें और हमेशा ऑन रखें। मान लो अपने पास नहीं है तो देखो घर परिवार में कोनो के पास तो होए, ओका कह दो कि भैया ये आरोग्य सेतु ऐप जो है डाउनलोड कर लो। मान लो हमारे पास नहीं है चौड़ा वाला मोबाइल, जी, जी। तो आसपास भी होत तो आसपास की सबई की जानकारी वो बताउत रहत। जैसे ही कोनो कोरोना संक्रमित भैया ऊके संपर्क में आओ तो वो चेतावनी देन लगत। एक तरह से सचेतक को काम करत बाबू भैया वो। बिल्कुल शंभू भैया, और एक बात को और ध्यान रखने, बे पंच जोन के कोरोना से जीत के घरे आए, यानी जोन बीमारी से लड़के जीत के योद्धा बन के आ गए, उन्हें भी अपने स्वास्थ्य के संगे संगे कम से कम 14 दिन तक अबे और सावचेती बरतने कि गांव में बिल्कुल जैसे पहले जैसे खुले नहीं घूमने, अपनी क्वारंटाइन रहें, सीमित घरे रहें, अच्छो खाएं पिएं, सबसे पहला अपने स्वास्थ्य को ध्यान रखें और जब 13-14 दिन बीत जाएं फिर अपने आसानी से लोग बागन एक बात और हमने देखो, जौन भैया बहन संक्रमित हो गए और देखो वो स्वास्थ्य लाभ करके घरे पहुंचत, तो भैया बहन उनका देख के ऐसे भगे जैसे भूत आ गए होए। नहीं, ऐसा तो भी देखो, नहीं। ऐसा नहीं करने। नहीं। वो तो एक तरह से महायोद्धा है, जो एक तरह से महामारी का हरा के तुम्हारे पास पहुंचो है, तो उको तो मान सम्मान करो, उको कोनो गलत नजर से ना देखो। बिल्कुल। भारी बीमारी है, कोनो का भी हो सकत। अपनी सरकार भी उन्हें बढ़िया जो है माला पहना के घरे पहुंचाउत है, व्यवस्था बनाउत, जो उनके परिजन हैं उन्हें सौंपत हैं। तो जो तो माने कि वे एक प्रकार से काल के मुंह से निकल आए, लेकिन अब जो नहीं है कि अपन उनसे कोनो भी प्रकार की छूट माने और उन्हें भी 14-15 दिनों तक क्वारंटाइन करवे के लाने डॉक्टर साहब भैया बताउत हैं कि अपनी सावधानी रखें, दूसरे के पास में ना जाएं, अच्छो खाना खाएं। कोरोना से सावधानी हटी और दुर्घटना घटी। बिल्कुल। और देखो बाबू भैया, अब मन कर रहो कि कछु गीत संगीत से मनोरंजन हो जाए। बिल्कुल भैया, अब अपने पंचन का सुनवाउत हैं ब्रजेश चक्रवर्ती जी को गाओ भओ वृक्षारोपण पे जो लोकगीत। पेड़ लगाओ, पौधा लगाओ, हरियाली को बचाओ मोरे लाल। पेड़ लगाओ, पौधा लगाओ, हरियाली को बचाओ मोरे लाल। भारत में पेड़ पुज रहे हैं, इनमें देई धाम बस रहे हैं, पेड़ों से जीवन चल रहे हैं। पेड़ों से है सांस हमारी, पेड़ों को न मिटाओ मोरे लाल। पेड़ लगाओ, पौधा लगाओ, हरियाली को बचाओ मोरे लाल। देखो गुण है भारी, एको जाने जग संसारी। पेड़ हकीम और पेड़े वैद हैं, पेड़े देवे दवाई मोरे लाल। पेड़ लगाओ, पौधा लगाओ, हरियाली को बचाओ मोरे लाल। पीपर पूजत हैं नर नारी, आम और महुआ फल हैं भारी, आंवरे में है ताकत न्यारी। बेर बिही और मुनगा के पेड़े, घर घर खूब लगाओ मोरे लाल। पेड़ लगाओ, पौधा लगाओ, हरियाली को बचाओ मोरे लाल। पेड़ों से है जग संसारा, पेड़े जीवन प्राण आधारा, पेड़ों से बरसे जलधारा। जीव पशु मानव जी रहे हैं, पेड़ों से ज्ञान लगाओ मोरे लाल। पेड़ लगाओ, पौधा लगाओ, हरियाली को बचाओ मोरे लाल। वृक्षारोपण सघन कराओ, आज ही जो संकल्प उठाओ, सबको जो संदेश पठाओ। ब्रज सागर तुम बात को मानो, पर्यावरण बचाओ मोरे लाल। पेड़ लगाओ, पौधा लगाओ, हरियाली को बचाओ मोरे लाल। पेड़ लगाओ, पौधा लगाओ, हरियाली को बचाओ मोरे लाल। पेड़ लगाओ, पौधा लगाओ, हरियाली को बचाओ मोरे लाल। अब शंभू भैया अपने पंच सुन रहे थे ब्रजेश चक्रवर्ती जी को गाओ भओ जो वृक्षारोपण लोकगीत। बरसात के मौसम में पेड़ लगाउने हैं, पौधा लगाउने हैं, काहे से फिर साल भर की लाने पछतावे खां ये बातें हो जाती हैं। अपने किसान पंच भैया हैं जिन लो जांगा जमीन है, कम से कम 2 बाई 2 को गड्ढा खोद के पहले ही से तैयारी कर लेवें, वो माटी खां दूर धूप में फैला देवें। जब 7 दिन तक वो माटी फैली रहे, फिर उमें अपने गोबर की सड़ी हुई खाद मिला के अच्छी नर्सरी से अच्छे पौधा ल्याके ऊकी रोपाई अपन का कर देने हैं। यानी पेड़ लगाओ, पर्यावरण को स्वच्छ बनाओ, बिल्कुल। अपने घर द्वार खां बढ़िया सजाओ। और बाबू भैया देखो, चलत चलत हम यही कहें कि कोरोना से बचाव ही उपचार है, इकी दवाई नहीं है। जो कछु चीजें बताई हैं, बड़ी सरल चीजें हैं, उनको अपन खां, सबई खां, सबई भैया बहनन का पालन करने हैं और ई वैश्विक महामारी का हराने हैं। बिल्कुल हराने भैया। और जब अपन पेड़ लगाएं, अपने आसपास की जो पर्यावरण है, जो ऑक्सीजन है, अपन खां सांस लेवे में शुद्ध ऑक्सीजन मिले, वायु संचार, खून संचार अपने शरीर को व्यवस्थित करे, तो निश्चित है कि अपन स्वस्थ रहें और अपने शरीर के अंदर की जो संचरण शक्ति है, बा अच्छी हुए और अपन कोरोना से भी बचे रह सकें। बिल्कुल, कोरोना से बचें। सबई भैया बहनन का हमारी यही चेतावनी है, विनती है। और यही के संगे अब हो रही देखो चलवे की बेरा, तो अपने शंभू भैया और बाबू भैया की दोई हाथ जोड़ के राम राम। बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया कर दो बंटा ढारो। बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया रे।